मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। इंडिया में सगरों मचल हाहाकार हो, एक तो गरीब लोग दूजे बेरोजगार हो। इंडिया में सगरों मचल हाहाकार हो, एक तो गरीब लोग दूजे बेरोजगार हो। ऐसे होई त खाला बिना रोटी बच्चा। टमाटर भइल महंगा ए मोदी चाचा। टमाटर भइल महंगा ए मोदी चाचा। डीजे राजेश टमाटर भइल महंगा मोदी चाचा। टमाटर भइल महंगा मोदी चाचा। डीजे राजेश टमाटर भइल महंगा मोदी चाचा। टमाटर भइल महंगा मोदी चाचा। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।